लगे तो सेल्फ खराब हो गई की के मारे दो स्टार्ट हो गयो ना रे आज एकरा का भइल बिया भैया हो जा तो हफा देला काहे रे काहे पसीने पसीने भइल बारे मार बुझाता कि का करता रे गाड़ी स्टार्ट करता रे लौकत नहीं खे अब बोका गाड़ी स्टार्ट करता रहे हां आ वही बताओ गाड़ीए चलावे चल दल बड़ा चाबी बुझाता कि एथिए नहीं खे और ऑने नहीं खे बोका अब हां ई चाबी ऑन बा चाबी माने ऑन बा हां आ गाड़िया स्टार्ट खूब कर देता है ना बिना ऑने कइले गाड़िए पागल है हमार दादा जब एरोप्लेन चला लेते रहले स्टार्ट कर लेते रहले तो ये हम काहे ना स्टार्ट करम रे माने तार दादा एरोप्लेन चला लेते रहे तब का और साधारण एरोप्लेन ना रहे जवाहर लाल के रहे हैं हां जल्दी से एक बार का बात भइल रहे नु हां कि जवाहरलाल नेहरू हां अमेरिका घूमे गई रहलो हां हां माने जात रहलो हां माने जात रहलन हां तो हमार दादा एरोप्लेन चलावस अच्छा तो चलाओ तो रहलन एक बार स्पीड पकड़लन कि ना बस ब्रेक के फेल हो ब्रेक के फेल हो गए हां रे ई तो हम कहीं ना सुन रहे कि एरोप्लेन के ब्रेक फेल होला बोका फेल हो जाला कबो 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 बोका इते तो कबो एरोप्लेन पर चढ़ला ही नहीं खिस देखला ही नहीं खिस तो तोरा क्या बुझाई हां ठीक है कहत रे जल इस ब्रेक फेल हो गेल तो अब का हो बाप रे बाप अब हमार दादा देख का करे तरन जवाहरलाल नेहरू के कहलन कि आई प्रधानमंत्री जी बैठी हमरा कान्हा पर हां हवाईए पर तो कूद गए एक के बार जाके अमेरिका गिरे तरन जान जो हवाईए पर कूद गयो हां इतना हमर एठी दादा बलवान रहन अनु हां जान जो तो सब सुनत रहे इसको तोरा से कहले बरन हमरा से कहले बरन माने तो से कहले बरन ना हैं आ जल्दी हां एक बार आएंगे औरी जल्दी हां हमरा दादा के जब दिल्ली के लाल किला देखे के मन करी नु तो पैदल ही रोक दे देत रहो का पैदल ही चलत रहो तब का हां तो 8 महीना लागत हुई का कहलिए 8 महीना 8 घंटा ना लागत लख 8 घंटा ना लागेला तब का हमर दादा नु हनुमान जी के आशीर्वाद रहे वही कितना स्पीड में उछल जइहन कितना ऊपर से कूद फान जइहन कुछ ना होई माने दिल्ली जाएला सुपर फास्ट ट्रेन बारी तो उनका 16 घंटा लागेला जाए में और 8 घंटा पैदल ही चलत रहो तो कहनी ना बजरंग बली के वरदान बा बजरंग बली के माने बजरंग बली के वरदान हां जान जो अच्छा ओकरा आगे कुछ ना निकल रहन तोरा के हम कितना का नामा बताई बताओ उतना सुननी ठीक बाड़ी दो तीन को सुन ले बताओ ना जल्दी हां एक बार नु हमर दादा मैदान करे गइलो नु तो उनकरा प्यास लाग गई अच्छा अब का करो सगरो पानी देखलो नहलाई ना रहे एगो पोखरी में एक पोखरी पानी रहे हां जल्दी हां जब पोखरी में मुंह लगा के सुर के तारन तो सर पोखरिए चो का हां आ सब मछली डेरिया पटिया गरई सब उतराए ना माने छटपटाए लगली हां जान जो होइसन नु हो गल बरन तोर दादा तब का अब हमरा के जाए दे जाए कहां से दे हमार ना सुनबे का हैं सुनाओ जाए अपन तो लाइन लाइन से सुना देले तो ते सुनली तबे न सुननी हो हां तो पहले हमार सुना जानता रे का हमरो दादा नु हां कौनो कम ना रहलन तो का बेसी रहलन चरगुन ना जितना बतैले होले चरगुन ना जाने मन बाजा जानता रे एक साल का भइल बड़ी हार्ड ठंडी गिरल ठीक नु कुहासी मतलब कि सलाइयो बदला पर सलाई ना धरे अच्छा माने बर्फ जम एकदम माने बर्फ नियर गिरे आ लोग के माने का अब कहले बारे ठंडी तो साफ एथिए ना होखे लकड़ी जरा होलो नु तो माने जरबे ना करे लकड़ी ना माचिस जरा हो तो जरबे ना करे तो जानते रे का भइल दादा हमारे एगो उपाय लगैलन कौन उपाय रे बहुत बड़का लमहर एगो सीढ़ी बनैलन लमहर हां मालूम है का भइल लमा के सीढ़िया वही पर चढ़ गइलन अच्छा वही पर चढ़ के सूरज भगवान के लागवा बैठ गइलन आ खूब बने से ताप लेलन मन भर ओकरा बाद देह में फुर्ती आ गइल ओकरा बाद आराम से उतर अइलन नीचे आ सब लोग के कुरल बालो तले अपन घुमत रहन खूब ऐश क के अच्छा समझ ले
समझनी औसन साला रावण ऐसन वीर कोई ना रहे तो उस स्वर्ग में साला सीढ़िए ना लगेलो खतार दादा इतना बलवान रहे। अच्छा ए सुना का और तार दादा जब चल जाता ना पैदले 8 घंटा में दिल्ली तो का बोल बा हमार दादा सीढ़ी लगा के चढ़ नहीं कर सको उतना बसवा झूठी। तोर दादा जब वो पैदले चल जाता उड़ के दिल्ली तो हमार दादा के एगो बांस ना जुटी सीढ़ी बनावे खातिर। हो सकेला गांव भर के बसवारी खत्म कर देले का कहले हो ना मैंने गांव भर के बसवारी काट के बनैलो हां काट के बनैलो हो ना एकदम ठोक ठोक के बनैलो हो। जो जो कोनो काम कर तोरा ऐसन फेंकू आज तक ले हम आदमी ए जवार में ना देखले नी हमरा ऐसन फेंकू आदमी तब का तू का कौन फेंकता रहो कम फेंकता रहो जोन सोच बा तवन कहता नी बापो तार दादा मतलब ऐसन वीर बनल कि कान्हा पर टांग के प्रधानमंत्री के एक बार लेके अमेरिका चल जाता हन आता ना उनकरा माने हनुमान जी के वरदान रख जो काम माने हनुमान जी के वरदान रहो तब का हमारा लगे ढेर फेकनी नाम ढेर ना सुने के चाहिए। हां तो जो काहे के सुने थे जो ये चौभिया ऑन एथी को के ऑन इंस्टॉल का कहला दू चलावो खूब चली चली ना हमारा शहीदिया जिंदाबाद चलावो आके बर्बाद कर देलक हमर टाइम। तबे भैया के प्रणाम। हमनी के ई वीडियो कैसन लागल हो ज्यादा से ज्यादा लाइक करी शेयर करी और भैया हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करी। और छोटू तू बोल दे कुछ। हम का कही हम ये कहम कि ई वीडियो अगर पसंद ना होगे तो कमेंट में लिख के बताएम लोग कैसन लागल अगर जे गलती भइल होगे तो अगला वीडियो में सुधार करम सो। हां ऐसा बात थोड़े ना बा। घंटा बटन जरूर दबाएम लोग भैया लोग की हमनी के वीडियो सबले पहले रउरा लोग लगे चल जाई। लाइक कल एकदम मत भूलेम लोग चैनल के सब्सक्राइब ना कइले होगे लोग तो सब्सक्राइब कर देम लोग। ठीक बा और ज्यादा से ज्यादा का कहीं से ठीक बा चलो तनी सा प्रणाम। ओके तोरा के कितना करना मैं बताई जल्दी से एक बार आवरी। हां जात रहलन झाड़ा फिरे। हां ओई ठीक हो झाड़ा फिरे जल्दी सी है ना एक बार जात रहलन झाड़ा फिरे। ओके तोरा के कितना करना मैं बताई जल्दी से एक बार का भइल कस के मैदान लग गइल। तोरा के कितना करना मैं बताई रे। अच्छा आवरे 2-3 गो सुन ले जल्दी चलो ओके। तोरा के कितना करना मैं बताई रे। हां जल्दी से एक बार उनकरा कस के मैदान लगलू का ओके जल्दी हां एक बार नु हमरा दादा के मोती होता है। ओके कितना तोरा के करना में बताई रे। ठीक बा और 2-3 गो बता देते हैं बताओ जल्दी। हां एक बार नु हमरा दादा के ओके मुंह बनैले नहीं अपने किते हंस देले। ओके तोरा के हम कितना करना में बताई। हां अच्छा और 2-3 गो सुन ले हां बता जल्दी से एक बार आए रे बिनवा आए। अच्छा चल ओके हम अपन हंसी बर्दाश्त कर ले बनी। ओके अब हम तोरा के कितना करना में बताई। ठीक बा और 2-3 गो सुन ले। हां बताओ ना जल्दी हां एक बार हमरा दादा के और की मरबो करे बाप की कैसे हम बर्दाश्त करते पूरा जान के हंसी। तोरा के हम कितना करना में बताई बताओ उतना सुननी। ठीक बा और 2-3 गो सुन ले बताओ ना जल्दी से एक बार हमार दादा तोरा के हम कितना करना में सुनाई। ठीक बा और 2-3 गो सुन ले जब तोरा टाइम बा जल्दी से हमार दादा के एक बार बोल आगे बोल दे काट ले। हां चलो उतने कर जल्दी से एक बार हमारा दादा के हां मैदान लगल काहे रे। हां मैदान लगल चला जल्दी से एक बार हमारे दादा के मैदान लगल तो गइलन पोखरी में झाड़ा फिरे हां तो उनका प्यास लागल खूब जात लगल बहुत सही के बोल। जल्दी हां एक बार नु हमार दादा मैदान करे गइलो नु तो उनका प्यास लाग गइल। अच्छा अब का करो सगरो पानी देखलो नहलाई ना रहे एगो पोखरी में एक पोखरी पानी रहे। हां अब जब पोखरी में मुंह लगा के शुरू कला नु पनिया हां पोखरी चट सब मछली छटपटाए लगली। चलो चल मत करो
जल्दी हाँ जब पोखरी में मुंह लगा के सुर के तारन हाँ। तो सर पोखरिए चो का हाँ आ सब मछली डेरिया पटिया गरई सब उतराए ना माने छटपटाए लगली हाँ जान जो फैशन नु हो गल बनन तोर दादा तब का अब हमरा के जाए दे ए जाए कहां से दे हमार ना सुनबे का ए सुना जाए अपन तो लाइन लाइन से सुना देले तते सुनली तबे न सुननी हो हां तो पहले हमार सुन सुना हां ओकरा बाद